जन्म देणारी माँ जगत जोगणी है, घर री कुवासी भगवती सामुंड शक्ति है। अन मेला मावीतर मोनो तो घर में भगवान है, रणुजा रो रोम मोनो तो घर में है, हिया में घट घट में भगवान है। बा एक बात करूं के घर में कुवासियों रे ओखों मांयती ओहू पड़े, इन मावीतरों रे उडवा रो बा पतो नी। माँ बाप रे पगे रो पगो नी ने पसे बाबा री धजा पकड़ी ने बारे बीज क्यों भरो रे बा, साळा वे ही मैं होमो नी भाळो। ओ मारो भगवान रो कहणो है भाई। के घट घट में घर री कुवासियों रे ओखों मांयती जण घर में ओवड़ो पड़े, जण घर में मायरे ओखों मांयती ओळे ओळे ओवड़ो पड़े है। जणने घरे बाप कालो वे, गूंगो वे, बाप बाप थे। ओ मूं भगवान कहूं आज तो वेळा लेन आई हो बा। के मावीतर कालो वो तो बा भगवान ही, हजमणो वे तो ही भगवान ही, गूंगो वे तो ही पाळणो, अन कालो वे तो ही पाळणो, मोसा में रड़िया ने हुगरो देणो, बा तो भगवान घर में से। न देवो रे दीवो री जरूरत, न रणुजा वाळा रोम रे जागण री जरूरत। पण बा लेखा सब भगवान रे घर रा है। हाँ, मेळा वो तो मूं कहूं के तीन वर्ण में बाप के तो भगवान, माँ के तो जगत जननी, कुवासी के तो अवतार। अन एक वेर शब्द करूं के कन्ने घरे रात रो 4 बजे सोरी कीधी तो बा 3 बजे थोरे घरे बोली है, वो होजो। आ बोदी मुठी बात करूं, हजमे वो हजमे। के कन्ने घरे मांय 4 बजे बा सोरी करवा पड़ो न, तो 3 बजे पहला थोरे घर में हुई रही है, जर 4 बजे थे सोर जागी आओ, मूं लुणावारो भगवान कहूं तो नी। मैं बा होई जाणो, पण मेळार में अतरा सोपड़ा वासियो थी कोई वळतो नहीं। अन मूं सोपड़ा वासवा ढूकूं न बा तो धरती रा पाट धुजाड़े नोखूं, मूं होर नगरो हूं। हाँ? मेळा आ बात करो के धर्म ती ढुकड़ा पाप ती पोरा, सत रा मार्ग हासी डोडी पकड़जो। अन मात बाप रे कियो में हालजो, थोरा घर में वखो मूं लुणावारो भगवान ने आवा दो। बीजू बा होना रो सिंहासन मने परोसाड़जो, मूं नबड़ो वीर ने होमो लमणो देतो ही टेम लागे। अन बा मोरो जवाब लेणो, जो बाई ने अतरो जवाब दीधो है न, अतरो जवाब तो बा लेणो वे न तो मोरे 6 महीना हळवणे पगे घास सारो, अतरो जवाब मैं नी देता। हाँ? भाई, मेळा में दुखियारा मने देखा है, पण मेळा घट घट में वासी हूँ, घट घट रो भगवान हूँ। वो तो बा थारा कर्मे लखाणे लेख लखवाणा, जरे वठावती लुणावाती घोड़िया सड़िया अठे आई है। भाई, वठे बा लाखों।